चित्रध्वज अक्षयो मती एतमर्थं परिपृच्छ कारणात् केनाजिन पुत्रहेतुना उच्यते हि अवलोकितेश्वरः। अथ तादृशता विलोकिया प्रणिधि सागरु अक्षयो मतिः चित्रध्वजमधिभाषते शृणुचर्यामवलोकितेश्वरे। कल्पशतानेकचिन्त्या बहुबुद्धान् सहस्रकोटिभिः प्रणिधान यथा विशोधितस्तथ शृणुयाहि मम प्रदेशतः। श्रवणो अथ दर्शनोऽपि च अनुपूर्वञ्च तथा अनुस्मृतिः भवतीह अमोघप्राणिनां सर्वदुःखभवशोकनाशकः। सचि अग्निखदाय पातयेद्घटनार्थाय प्रदुष्टमानसा स्मरतो अवलोकितेश्वरम् अभिसिक्तो इव अग्निशाम्यति। सचि सागरदुर्गि पातयेन्नागमकरभूत आलये स्मरतो अवलोकितेश्वरं जलराजेन कदाचि सीदति। सचि मेरुतलानुपातयेद्घटनार्थाय प्रदुष्टमानसः स्मरतो अवलोकितेश्वरं सूर्यभूतो वनभे प्रतिष्ठति। वज्रामय पर्वताशनो घटनार्थाय च मूर्धि ओषरेत् स्मरतो अवलोकितेश्वरं रोमकूपन प्रभोन्ति हिंसितुम्। सचि शत्रुगणैः परिवृतशस्त्रहस्तेभिहिंसचेतसैः स्मरतो अवलोकितेश्वरं मैत्रचित्त तदभोन्ति तत्क्षणम्। सचि आघतने उपस्थितो वध्यघातानवशङ्गतो भवेत् स्मरतो अवलोकितेश्वरं खण्डखण्ड तदशस्त्रगच्छिः। सचिदारुमयैरयोमयैर्हडिनिगडैरिह बद्धबन्धनैः स्मरतो अवलोकितेश्वरं क्षिप्रमेव विपटन्ति बन्धना। मन्त्राबलविद्य ओषधीभूतवेतालशरीरनाशनाः स्मरतो अवलोकितेश्वरं ते न गच्छन्ति यतः प्रवर्तिताः। सचिहोजहरैः परिवृतो यक्षनागासुरभूतराक्षसैः स्मरतो अवलोकितेश्वरं रोमकूपन प्रभोन्ति हिंसितुम्। सचिव्याडमृगैः परिवृतस्तीक्ष्णदंष्ट्रानखरैर्महाभयैः स्मरतो अवलोकितेश्वरं क्षिप्रगच्छन्ति दिशा समन्ततः। सचिदृष्टिविषैः परिवृतोज्ज्वलनार्चिशिखिदुष्टदारुणैः स्मरतो अवलोकितेश्वरं क्षिप्रमेव तदसन्ति निर्विशाः। गम्भीरसविद्युनिश्चरी मेघवज्राशनि वारिप्रस्रवाः स्मरतो अवलोकितेश्वरं क्षिप्रमेव प्रशमन्ति तत्क्षणम्। बहुदुःखशतैरुपद्रुतान् सत्त्वदृष्ट्वा बहुदुःखपीडितान् शुभज्ञानबलो विलोकियाति न त्रातारुजगे सदेवके। रुद्धिबलपारमङ्गतो विपुलज्ञान उपायशिक्षितः सर्वत्र दशादिशि जगे सर्वक्षेत्रेषु अशेषदृश्यते। ये चाक्षणदुर्गतिभयानरकतिर्ययमस्य शासने जातिजरव्याधिपीडिता अनुपूर्वं प्रशमन्ति प्राणिनाम्। शुभलोचनमैत्रलोचना प्रज्ञाज्ञानविशिष्टलोचना कृपलोचनशुद्धलोचना प्रेमणीया सुमुखा सुलोचना। अमलामलनिर्मलप्रभा वितिमिरज्ञानदिवाकरप्रभा अपराहतानलज्वलप्रभा प्रतपन्तो जगति विरोचसे। कृपसद्गुणमैत्रगर्जिता शुभगुणमैत्रमना महाघना क्लेशाग्निशमेसि प्राणिनां धर्मवर्ष अमृतं प्रवर्षसि। कलहे च विवादविग्रहे नरसङ्ग्रामगतो महाभये स्मरतो अवलोकितेश्वरं प्रशमेया अरिसङ्घपापका। मेघस्वरदुन्दुभिस्वरो जलधरगर्जितब्रह्मसुस्वरः स्वरमण्डलपारमिङ्गतः स्मरणीयो अवलोकितेश्वरः।
स्मरथा स्मरथा माकाङ्क्षथा शुद्धसत्त्वम् अवलोकितेश्वरं मरणे व्यसने उपद्रवे तृणुभूति शरणं परायणम् सर्वगुणपारमिङ्गतः सर्वसत्त्वकृपमैत्रलोचनो गुणभूतमहागुणो दधिवन्दनीयो अवलोकितेश्वरः योऽसौ अनुकम्पको जगे बुद्धभेष्यति अनागते ध्वनि सर्वदुःखभयशोकनाशकं प्रणमामि अवलोकितेश्वरम् लोकेश्वरो राजनायको भिक्षुधर्माकरु लोकपूजितो बहुकल्पशतांश्चरित्वनायको प्राप्तबोधिविरजाम् अनुत्तराम् स्थितदक्षिणवामतस्तथा विजयन्त अमिताभनायकम् मायोपमते समाधिना सर्वक्षेत्रजनगन्धपूजिषु दिशि पश्चिम यत्र सुखाकरा लोकधातुविरजा सुखावती यत्र एष अमिताभनायकः सम्प्रति तिष्ठति सत्त्वसारथि न च स्त्रीण तत्र सम्भवो नापि च मैथुनधर्मसर्वशः उपपादुकते जिनोरसाः पद्मगर्भेषु निषण्णनिर्मलाः सोचैवा अमिताभनायकः पद्मगर्भे विरजे मनोरमे सिंहासनि सन्निषण्णकोशलराजो यथा विराजते सोऽपि तथा लोकनायको यस्य नास्ति त्रिभवेऽस्मि सादृशः यन्मे पुण्यस्तवित्वसञ्चितं क्षिप्रभोम यथ त्वन्नरोत्तमः